जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आज के मोर नवा वीडियो म संगवारी हो। अउ मोर यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लेहा, वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा अउ कमेंट करके बताहा संगवारी हो आप मन ला कैसे लगी। धन्यवाद। तो संगवारी हो, आज के मौसम जेन हे बड़ा सुहावना हे संगवारी हो। हमर गांव म बहुत सुहावना हे संगवारी हो मौसम जेन हे, एखर वजह से आज मैं पेड़ के तरी म खड़ा होके वीडियो बनात हव संगवारी हो। अउ आज बात करबो संगवारी हो हमन एक छत्तीसगढ़ के सबसे पहली हिस्टोरिकल मूवी, इतिहास के ऊपर आधारित छत्तीसगढ़ के सबसे पहली मूवी जेन बने हे बलिदानी राजा गुरु बालक दास। बलिदानी राजा गुरु बालक दास जी परिचय के मोहताज नहीं हे। बलिदानी राजा गुरु बालक दास जी एक ऐसे महान शख्स हे छत्तीसगढ़ के माटी म, जे जन्म लिस ग्राम गिरौदपुरी गांव म। तो आवा जानथन संगवारी हो, बलिदानी राजा गुरु बालक दास जी कौन हे। संगवारी हो, बलिदानी राजा गुरु बालक दास जी महंगूदास गुरु के नाती अर्थात गुरु घासीदास जी के द्वितीय सुपुत्र एवं ओखर उत्तराधिकारी हे। बलिदानी राजा गुरु बालक दास जी हमेशा शोषित समाज के लिए, वंचित समाज के लिए, कमजोर वर्ग के लिए लड़ाई लड़िस संगवारी हो। अउ एक ऐसे सामाजिक कार्य करिस संगवारी हो, जेला देखते हुए अंग्रेज के द्वारा 1820 म ओमन ला, बलिदानी राजा गुरु बालक दास जी ला 1820 म संगवारी हो राजा के उपाधि दी गिस, अर्थात राजा के पद से नवाजे गिस संगवारी हो। त संगवारी हो, बलिदानी राजा गुरु बालक दास जी के ऊपर म बन चुके हे बहुत ही सुंदर हिस्टोरिकल मूवी। तो ये वीडियो म आप मन ला ओखर ट्रेलर देखे ल मिलही, टीजर देखे ल मिलही संगवारी हो, कुछ कुछ सॉन्ग के झलक भी देखे ल मिलही संगवारी हो। राजा गुरु बालक दास जी के मूवी म मुख्य किरदार जेन हे बलिदानी राजा गुरु बालक दास जी के किरदार निभावत हे ओम त्रिपाठी जी एवं ओखर छोटे भाई के किरदार निभावत हे वर्तमान विधायक गुरु खुशवंत साहेब। आरंग विधायक गुरु खुशवंत साहेब जी जेन हे वो किरदार निभाए संगवारी हो। बलिदानी राजा गुरु बालक दास जी के छोटे भाई आगर दास जी के किरदार निभाए हे संगवारी हो। अउ एमा शहीद वीर नारायण सिंह जी के किरदार निभाए हे संगवारी हो। पूर्व कैबिनेट मंत्री, संस्कृति विभाग के जेन मंत्री रिहिस हवय अमरजीत भगत जी, वो ह किरदार निभाए हे संगवारी हो। एमा अमरजीत भगत जी ह किरदार निभाए हे शहीद वीर नारायण सिंह जी के। तो संगवारी हो, बहुत ही सुंदर मूवी हे, बहुत बढ़िया मूवी हे। आप मन मूवी ल बिल्कुल देखे संगवारी हो। सेंसर बोर्ड से काफ़ी मेहनत के बाद म, बहुत मेहनत के बाद म ऐतिहासिक प्रमाण ल प्रस्तुत करे के बाद म सेंसर बोर्ड ह पास करिस हे बलिदानी राजा गुरु बालक दास जी मूवी ल। ए मूवी के टीजर, ट्रेलर, सॉन्ग सबो के लिंक आप मन ला ए वीडियो के डिस्क्रिप्शन म मिल जाही संगवारी हो, आप मन जाके देख सकत ह, सुन सकत ह संगवारी हो। अब बात करबो संगवारी हो, एखर निर्माता कोन हे, एखर निर्देशक कोन हे, तेखर संगवारी हो। त संगवारी हो, ये फिल्म के निर्माता जेन हे डॉक्टर जे आर सोनी जी हे अउ एखर निर्देशक जेन हे ओडिशा के रहने वाला आमिर पति जी हे। त संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करे ला जब तक तुमन ला कहिबे नहीं, तब तक तुमन नहीं करव। एखरे सेती चैनल ला सब्सक्राइब करे ला कहे ला पड़थे। त जल्दी जावा, फटाफट सब्सक्राइब करा अउ बेल आइकन के बटन ला धड़ से दबावा अउ नवा नवा नोटिफिकेशन आप मन जल्दी जल्दी पावा। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।